चो राधा श्री राधा। रा चवण सां भगवान कृष्ण खे ॼणी हिकदम रोम रोम पुलकित थी वेंदो आहे, उथी बीह रहंदो आहे। वरी कोई चए धा, कहिड़ी ख़बर है राधा चवंदो या रावण चई छॾे, चए तो रात चए थी त धा बि चवंदो। हाँ मां बि नवज ॾिसी ईंदो आहियां, भगवान चवनि था कहिड़ी पार्टी आहे। अगर राधा चई छॾियईं त भगवान पोयों पोयों घुमंदा आहिनि, छो चई मथां वरी ॿियो ॿार चए। एॾो राधा नाम जी महिमा आहे। असांजे वेदनि में 28 नाला आया अथव राधा जी जा, उहे असांजे ग्रुप में ईंदा रहंदा अथव, हमेशह मोकिलींदा रहंदा आहियूं। नंढे नंढे ॿारनि खे यादि अथव, 4 साल 5 साल जे ॿारनि खे एकादशीअ जा नाला बि राधा नाम। श्री राधा रासेश्वरी कृष्ण मंत्राधि देवता सर्वाद्या रम्या रमा अशेष गोपी मंडल पूजता वृंदाराध्या सर्व वंद्या वृंदावन विहारिणी गंधर्वा हे राधिका आरम्या हे रुक्मणी सत्या सत्य परा सत्य भामा गोपी श्री कृष्ण वल्लभा वृषभानु सुता परमेश्वरी मूल प्रकृति है ईश्वरी पूर्णा परात परतरा पूर्ण चंद्र निभानना भुक्ति मुक्ति प्रदाहे भव व्याधि विनाश। अध मिनट लगो। ये नाला अगर कोई रोज पढ़े तेरे जो महात्म बुधायो, जे कोई ये नाला गाइंदो पढ़ंदो वो एडो शुद्ध थी वेंदो आहे, एडो पवित्र थी वेंदो आहे कि जाडे निहारींदो आहे उन्हनि खे भी पवित्र करे छॾींदो आहे। ये वेदन जी वाणी अथव, मां नथो ॿुधायो मन सां, वेदन में लिखियल अथव। ये 28 नाला उनखे जेकी हवा लगी वेंदी आहे न उन माण्हूअ खे 28 नाला केवल वॾा वॾा कोई तव्हांखे कलाक माला फेरण लाइ नथा चऊं, कोई वॾा पाठ न आहिनि, केवल 28 नाला यानी अध मिनट अगर इहो कोई प्रेम सां गाए, रोज हिकु बार भी गाए त उनखे जेकी हवा लॻंदी आहे त उहा हवा भी पवित्र थी वेंदी आहे। हाणे ॿुधायो केॾी वॾी महिमा आहे। हाणे त चओ मूंसां राधा श्री राधा।